भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बे रेवे संत का संत। महात्मा के, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बे रेवे संत का संत। तो भाई, चाहे किसी जाति में जन्म ल्यो, भगत है, बे भगवान की भक्ति करे। और भक्ति के प्रताप हूं ई आ संसार है जिकी बाने याद करे। एक सुरजाबाई नाम का भगत हुया रामदेव जी महाराज का, सांडिले गांव में, और रातंगे परणायो। तो रामदेव जी महाराज को परचो है कि मन शुद्ध हुवे, विचार शुद्ध हुवे नी, जरा भले किसी जगह है नी तो ही भगवान हाजिर है। रविदास जी क्यो नी, मन चंगा तो कठौती में गंगा। मन शुद्ध है तो हर जगह ही राम जी है। अब सुरजाबाई है जका रातंगे परणाया, हायरिया र क्यो के म्हाके बींदणी कांई लिछमी आई है, क्योंकि आ संसार को नेम है, काम करी नी, आ संसार बांकी शोभा कर। भाई संत है जका स्वार्थी क्यों कियो? इयां ही कोनी कियो है। क्यो म्हाके तो आ बींदणी कांई है, लिछमी है, न्याल कर दिया। पण कांई के सुरजाबाई के थोड़ो कर्मां के मायने एक बिजोग हो। सुरजाबाई के शरीर पर कोढ़ की बीमारी, और बी टाइम के मायने कोढ़ की बीमारी बड़ी संक्रमण की बीमारी। और जी टाइम रामदेव जी हुया नी, तो एक रामदेव जी ने कोढ़ियां का देवता भी कहवे। क्यों कहवे कि जी टाइम कोढ़ की बीमारी एक संक्रमण की बीमारी, लोग अपना परिवार का लोगां ने बाड़ा में नाख देता, नेड़ा कोनी जांता, गांव का भी घर में कोनी जांता, यां को एक भय हो, एक डर हो। बी टेम में रामदेव जी कांई करता, घर घर जावता, जका पीड़ित लोग होता, बांका घाव साफ करता, अपने हाथ हूं बांका पाटियां पुलियां करता। भेदभाव मेट्यो के भाई, ए ही मिनख है, आपां ही मिनख हां, आं में ही राम जी है, आपां में ही राम जी है, तो कर्मां का डंड है। जरे कहवे कि भाई कोढ़ियां का कलंक झाड़े। अब सुरजाबाई के शरीर पर कोढ़ की बीमारी होगी, जणे बे ही हायरिया कांई कहवे कि म्हाके तो कांई किसी जुलम को बदलो है। बाड़े के मायने मांचो डाल दियो, आंतरू ही बे ठांव बर्तन नाख्योड़ा जकां मांय कीं कीं बो भोजन घाल दियो, कोई नेड़ा ही नहीं जावे। अब सुरजाबाई के धणी है जका आपका परिवार का लोगां ने, बडेरा लोगां ने क्यो भाई, यूं अब मैं कांई करूं? आ तो मने पौ रोटी कोनी घाल सके। यार, इनके कारण तो और गांव में म्हारे आडी लागे, गांव का माणस घरां ही कोनी आवे। फिर बे बूढ़ा बडेरा क्यो भाई करां कांई? क्यो करणो कांई है, थे इने पाछी इनके पीर छोड़ियो ले जा। बडेरा लोग क्यो भाई ओ काम म्हाऊं कोनी, क्योंकि म्हाने जवाब देणो पड़े। ए तो भाई, ए तो कर्म है, ए तो भोगणा पड़ी। इनका कर्म यान का अर भेळे थारा भी यान का ही, जको तन्ने भी सजा मिली। अर ओ तू जाणे, थारो काम जाणे, ई गलत काम में मैं तो थारे हाथ कोनी। अब सुरजाबाई को धणी है जको ये मन में प्लान करियो कि आपां इयां करो, इने पोटार अठूं सांडिले ले जावां, अर छोड़ र आ जावां। अब सुरजाबाई ने कहे, खासा दिन हुगा जो तू पीर कोनी गी, जो चाल मैं तने हथाई करार लियाऊं। गाड़ी जोती, ए सुरजाबाई ने भी गाड़ी में बैठाण, शाम को टाइम हो, सांडिले गांव के बाहरले छेड़े सुरजाबाई ने अंगोर में छोड़ दी। अर वो तो गाड़ी लेर बीर हो। सुरजाबाई कहवे, थे तो क्यो नी हथाई करा ल्याऊं, क्यो ए थारा पीर आळा हथाई कर अठे ही बैठी रही। कांई करूं थारूं मैं अब? ए तू मने रोटी नी घाल सके, थारे आ कोढ़ की बीमारी है। मैं तो दूसरो ब्याव करूं। रात रात तो सुरजाबाई बठे ही बैठा रिया, क्योंकि हाथ पग है जका कोढ़ की बीमारी हूं गळगा। सुबह दिन हो गयो, गांव का कोई लोग देखियो, जणा जार घर कां कने हमचार करिया, बोले, थांके बेटी है जकी गांव के बारले छेड़े बैठी है, एकली न्यारी है, कोई कन्ने नहीं है। घर परिवार का लोग आया, देखियो, बस शरीर पर कोढ़ की बीमारी, हाथ पग गळियोड़ा। बे घर का लोग है जका पाछा मुंडा कर लिया, क्यो भाई, म्हांको फर्ज हो जको तो मैं उतार दियो, अब आ जाणे इनको काम जाणे। भाई, मैं तो इने परणाय पताय आगले घरां भेज दी, अब सुख हुवे चाहे दुख हुवे, ए हगळा इनका है। कोई घरां नहीं ले जावे। गांव का कोई समझदार दयावान आदमी एक झोंपड़ी बणा दी, बोले, बेटी देख, म्हाऊं और तो कीं हुवे कोनी। अब थारे घर का हायरिया ई तने घरां कोनी राखे जणा भाई मैं कांई करूं? आ झोंपड़ी है, ई झोंपड़ी में बैठी रे जको भूखी तने रेइजे कोनी, सुबह शाम मैं थारे रोटी पाणी है जकी घाल दियूं। मारे के सारी झोंपड़ी सुरजां बाई बैठी, अब करे कांई? के नी मतलब की संसार जिमावे चूरमा, बिन मतलब की संसार राब नहीं पावे राजिया। आ संसार है नी, मतलब की गरज होवे नी, जणा चूरमो जिमावे। गरज मिट्यां पछे राबड़ी कोनी पावे। इयां मत जाणजो आ हुआमणी है जके हूं कहूं। मतलब आपां हगळा लोग भेळा ई हां, कोई न्यारो कोनी। उदाहरण के तौर पर समझ लियो, अबार लावणी आई नी, जणा जकां के ज्यादा खेती है, जणा आपां पाड़ोसी हूं थोड़ो मेळ हल्लो राखां। कोनी राखां? अर हियाळे मांयने पाछो हळोतिये का होच समझ फालतू 8 महीना घिरे घिरे कहता नहीं। अब सुरजा बाई बठे बैठा मन ही मन के मायने भगवान ने कहे, देखो भगवान, आ संसार कति स्वार्थी। जका मने कहता घर की लिछमी, आज देखो घर को दरवाजो ही मने नसीब कोनी। अनु देखो भादवे को महीनो आयो, अर कोई अगूणी साइड हूं 5-10 आदमी है जका रुणिचे जावे पैदल। आजकल जत्ता जावे, पहले अत्ता कोनी जाता, बहुत कम लोग जाता, आबादी भी कम ही। अर कई कई जावता जका कलटाई दुखी हुता, तन मन हूं जाता नी, बे ही लोग जाता। हाँ, तो बे 5-10 आदमी है जका शाम को टाइम रामदेव रे पैदल जाव्या, जणा सुरजाबाई की झोंपड़ी कन पूग्या, जणा बे सेवा पूजा करया। शाम को टाइम है, बे झालर शंख बजावे, बी टाइम सुरजाबाई है जका झोंपड़ी हूं बारे आर बाने पूछे। हाँ, झालर शंखां में बाजता रे आवे बाजता, पड़ रही नंगारा पर घाई वो। हाँ। हाँ, कौन दिशा से थे तो रे आविया वो, थे तो आविया, आगे कठोड़े थे जाई। आ वारी वारी वो बाबा वो रामदेव धणी रामदेव दुर्बल दुख पाई वो। हाँ। बोले अजमल घर अवतार। जय हो। आज सुरजाबाई बा शंख आळा कन जार पूछे, झालर शंख नंगारा आवे बाजता, अर पड़ रही है नंगारा पर घाई। अरे भायां, थे कौन दिशा से आविया अर आगे थे कठोड़े जाए? अरे भाई, थे झालर शंख नंगारा बजाओ, आरती पूजा करो, आया कन्नूं और आगे कन जाओ? बे शंख आळा लोग कहे, भाई तने ठा कोनी के भादवे को महीनो चाले? बोले, बात मने ठा है, भादवे को महीनो चाले, पण थे जाओ ही तो। तो बे कहवे, म्हे जावां रामदेव रे, रामदेव जी महाराज के। सुरजाबाई कहे, तो भाई रामदेव जी महाराज है जका करे काई है? भाई थे अत्ता दुख पार जाओ तो थांके रामदेव जी महाराज फायदो काई करे? बे शंख आळा कहे, भाई पूरी दुनिया जाणे के बाबो कोढ़ियां का कलंक झाड़े, आंधां ने आंख्यां दे। सुरजाबाई कहे, थे तो हगळा ही हो जका एकदम निरोगा दिखो मने। अर जे कोढ़ियां का कलंक झाड़े जणा आ तो म्हारे जरूरत है। मने साल होगा 12 अठे झोंपड़ी में बैठी हूं। सुरजाबाई 12 साल कोढ़ की बीमारी हूं पीड़ित रही है। अर म्हारो कोई धणी धोरी कोनी है, ना कोई पीर का, ना सासरिया। ए तो गांव का लोग है जणा सुबह शाम रोटी पकड़ावे। भाई मने एक बात है बताओ कि एक तो थे हुणी हुणाई बात कहो के हकीकत ही रामदेव जी कोढ़ियां का कलंक झाड़े? बे शंख आळा कहे, देख बाई, ईंके मांयने इयां है कि भरोसो और विश्वास हुवे जणो। जकां ने विश्वास है, बांके पहले भी काम आया, आज भी हाजिर है। अब बी टेम के मांय काई कहवे शंख आळा? हाँ बाई जी ओ शंख म्हारो, रुणिचे में जाए बाई जी ओ शंख म्हारो, रुणिचा में जाई। धोरां री धरती मांय। साचो देवता गो जी। आवो बाई जी ओ संग मारो। रुणिचा में जाए बाई जी ओ संग मारो। रुणिचा में जाई, धोरा री धरती रो रे साचो देवता रे जियो। आवो बाई जी आया, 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 भगता री बे भीड़ बाई जी आया, आया, आया। भगता री बे भीड़। भगता रा कारज बामो सारिया गो जी। अरे बाई जी आया, आया, भगता रे बे भीड़ बाई जी आया। भगता रे बे भीड़, भगता रा कारज बे तो सारिया रे जी। बोले अजमल घर अवतार की। अबे संग आला कहे, देख भाई, बात यान की है। मैं तो इयां सुण्यो कि आगे विश्वास करियो जकां का असंख्य लोगां का बाबो कारज सारिया। आज विश्वास करे जकां का वो हाजिर है। पण बात है विश्वास की, इयां तो घणा ही है, लाखों लोग है, पण जागा नी रेवे जिते बात माने। सुरजाबाई कहे, जणा भाई, हूँ थाने हाथा जोड़ी करूं, कोढ़ियां का कलंक झाड़े जणा मारे आगे पाछे अब कोई कोनी। ए ना मैं एकली बठे रामदेव रे जा सकूं, क्यों मारी हिम्मत ही कोनी, मैं तो जाणूं ही कोनी रामदेव रो है ही कोनी। ए घर परिवार हाय रिया है जका मारे ना हाथे, क्यों बे तो मने घर में ही कोनी बड़ण जका हाथे थोड़ी चाले। ए थे समझ लियो कि आज थे ही मारा भाई हो। ए थे 8-10 जणा हो जणा मने एक बेन ने तो थे कम कम रामदेव रे ले जा सको। अर काई ठा मैं थांके हारे हूँ चाल जाऊं। अर मारो काई ठा हेलो हुणजे, अर काया कंचन हुजे तो मारी जिंदगी हुदरी जा। सुरजाबाई बान प्रार्थना करे कि थे मने रामदेव रे ले चालो जो काई ठा बाबो मारो ही हेलो हुणजे। संग के मांय कोई एक समझदार दयावान आदमी वो लारला संग आला ने केवे, रे देखो, नेम तो आपां ने भाई कियो है। आपणो आ काई खावे, नी तो हाथे चाल जाए, आपां नी तो ही जावां। कियो ठीक है भाई, ये मैं तो नी तो ही जावां, जो तू ही चाल जा। अब सुरजाबाई बांगे हाथे बीर हुगा, बे तो आ निरोगा, ए हा पीड़ित, आंगलियां कोनी, हाथ पग गळियोड़ा। एक दिन तो दोरा होरा पेस पड़ गया। श्याम का संग आला रुक्या, जद भी हैंकारो भरो जिके ने गालियां काढे। थारी पंचायत ही जो इने हाथे लेर बीर हुयो। अरे आपां एक दिन चालां, जद तो यूं 3 दिन चालीजे। इने हाथे ले रामदेव रे जावां जणा दियाळी का भोग बाजां। हैं? बे हगळा ही संग आला कहे, मैं तो कोई इने आज हाथे ले जावां कोई काल। वो हैंकारो भरो जके ने कियो, तने घणी दया आवे तो आ बेटी तू ही हाथे आजी, मैं तो जावां। एक मांय थोड़ो होशियार हो जो कियो रे इयां काई लड़ो आपस में, आपणे घिरे तो ही हुजा की तो है। तो भाई इयां पहले आला काई थोड़ा डरता, हामी छाती कोई बात। हीदो कहीज तो कोनी भाई तू अठे रह जा। वो चाला आगो जको कियो, आज शाम का आपां रुकां ना, जरा आप आपका थैला और जूतियां हिराणी लेर हो जो। आधी रात को टाइम आवे, ई हुरजा नींद आवे नी, झट से एक जूतियां हाथ में ले लीजियो और खोज ही बजाजियो मत। अर आपने इने नींद में होती नहीं छोड़ आगे बीर हो जाजियो, बाबो जाणे रा सुरजा जाणे। आपां हूं तो पेस कोनी पड़े, आ बीमार आपां हूं कद हाथे हाले। पलान कर लियो, शाम को आधी रात को टाइम हुयो के सुरजा नींद आई है, बे तो पलान करिया होता नींद ली कोनी। सुरजा नींद आई, झट से एक बे हैन करी जको हगळा ही बठूं उठर जूतियां ले हाथ में आपका बीर हुआ। अनु घंटो भर भीतर देखो काई सुरजा की आंख खुले, देखे चारूं मेर बठे कोई दिखे कोनी। साँझ पड़ी वो दिन आंतियो रे, दिनड़ो रे आंतियो, सुरजा पुरजा जू कुरलाई वो। हाँ। ए साँझ पड़ी रे दिने आंतियो रे दिने आंतियो। सुरजा पुरजा जू क्यों कुरलाई वो। हाँ। अरज करूं बाबा रामदेव, बाबा रामदेव, म्हारी कर ल्यो नी सुणवाई वो, हे जी। हमारी वारी वो बाबा वो रामदेव, धणी रामदेव दुर्बल दुख पाई वो, हे जी। हाँ। बोले अजमल घर अवतार की। जय हो। अब के सांझ पड़ी, दिन आंथियो, सुरजां कुरजां ज्यूं कुरलाई। अरज करूं मैं बाबा रामदेव, थे म्हारी बेगी करो सुणवाई। सुरजां बाई उठन देखे कोई बे संगाला आज रहा को। सुरजां बाई कियो अब मझधार में आया। अता दिन गांव के गोर में बैठा, भूखा तो कोनी मरे आ भाई, रोटियां तो पुगावे आ। ए तो हगळा ई पीर आळा, हायरी आळा निकले, ज्यान गई संगाला निकले। बे ई पहली मीठी मीठी बातां करे, लास्ट के मायने छोड़ दी। ए संगाला ई कियो के बाबो भली करे, अत्ता भगत बण्योड़ा, आपां ने जको आधी रात का मझधार में छोड़ गी परा। सुरजा बाई रामदेव जी महाराज ने के, बाबा, मैं तो आ थारा भगतां के कहणे हूं घर छोड़ियो, नहीं म्हारी ठोड़ तो बैठी। अब ना तो मैं थारे द्वारे बठे आ सकूं, ए ना पाछी बठे गांव जा सकूं, क्यों पाछी जाऊं तो गांव वाळा कही ओरूं जार कोढ़ मिटाया। अब बे मने रोटियां थोड़ी घाल। बाबा, म्हारी तो मौत आयगी, अठे मझधार में कांकड़ में आधी रात, कोई धणी न कोई धोरी, तू म्हारी हुणवाई कर ले तो कांई म्हारो बेड़ो पार हो जाए। अब ई टेम सुरजा बाई रामदेव जी महाराज ने अरदास करे और कहवे कि जके ने विश्वास हुवे नी, बींको हेलो हुणे। सुरजा बाई ये जगह रामदेव जी महाराज ने खारो सवाल कहे कि बाबा, तू बठे राम द्वारे आयो हूं परसण हुवे जणा, तू तो मोटो है, हामो ही आ सके। तो कोई दुनिया आळे जियां थोड़ी है जो थारे कने बुलाई बुलाई तू राजी हुवे। हे बाबा, ए निरोगा हुवे जकां ने तू बुला लिया कर, पण म्हारी तो हिम्मत ही कोनी पांवडो चालण की, म्हारे तो थोड़ो हामो आ जा। आधी आधी रात तड़को रे पोर को, तड़को पोर को, हो बाबो कर ली वो सुणवाई वो। आधी आधी रात तड़को रे पोर को, तड़को रे पोर को, बाबो कर ली सुणवाई वो, ए जी। लीले चढ़ गावो बाबो रामदेव, धणी रामदेव, आय सुरजा ने बतलाई वो, हे जी। म्हारे घोड़े को पड़गो ये ताजणो, ये पड़गो ताजणो, थोड़ो ताजणो पकड़ाई वो, हे जी। बोले अजमल घर अवतार। आधी आधी रात तड़को पोर को अर बाबो कर ली है सुणवाई। लीले चढ़गा है बाबो रामदेव, बठे आय सुरजा ने बतलाई। क्या करे नी, सच्चो प्रेम भाव हुवे नी, विश्वास हुवे नी, बाने बठे जाणे की जरूरत कोनी, हामा ही आ जाए। उणो प्रेम। धन्ना भगत हुया नी, जणा भगवान है जका नौकर बण खेत की रुखाळी करने आयगा। बांने कठे जाणे की जरूरत कोनी पड़ी, कठौती में टीलो बाबा। हाल ही रहेगा भगवान। हैं? अपणे कलरू गांव में परशुराम जी खाती भगत यान कहा के जोधपुर दरबार रथ लेर जावे, रथ के पेड़े मिस्टेक होगी, गांव के बाहरले छेड़े नौकर ने भेजियो, जा कोई खाती है तो गांव में बुलार ल्या। परसो जी खाती है, भगवान का भगत। अब वो नौकर कोई ने पूछ्यो गांव का, कियो भाई परसो खाती मांके कारीगर चोखो है। अब वो नौकर जार परसो जी के घर के बाहरले छेड़े हेलो पाड़ियो के कारीगरां, दरबार थाने याद करिया। पण बी टाइम कांई परसो जी है जका माळा में बैठा जो हेलो हुणियो को। घंटा बे तो राजा आवे कोई, यां दरवाजा ठोक ठोक थोड़ी केवता, एक हेलो पाड़ता, आणो तो आओ, नी सजा। भगवान होच्यो रे, ओ परसो तो माळा में बैठो, ओ तो हेलो हुणियो ही कोनी। ओ नी जाए जणा राजा जी जका इने दंड दी। बदले के मांय भगवान परसो खाती को रूप धारण कर बसो लार लेर जार राजा के पेड़ो पूठ्यो। आत्मा शुद्ध होणी जरूरी है। अब आत्मा शुद्ध भाव सुरजाबाई हेलो पाड़ियो बाबा रामदेव जी ने कि बाबा थारे बठे राम द्वारे आयो हूं, पतीजी कांई। म्हारूं तो थारे राम द्वारे कोनी आईजे, आज आईजे न कोई काल, क्यूं म्हारा तो हाथ पग ही काम कोनी करे। अर मैं तो मझधार में बैठी हूं, पण बाबा देख म्हारे आ कोढ़ त्यार नी हुई नी, तो मैं तो हगळा ने कहूं, कठे कोई बाबो है न कोई और है। अर निया, निया तू है तो रिपियाळां को ही है, क्यूं गरीबां को तो कोनी। गरीबां को है, कोई दुखियां को है, जणा तो म्हारूं दुखी तो संसार में ही कोनी। आधी आधी रात तड़को पोर को बाबो कर ली सुणवाई, लीले चढ़गा है बाबो रामदेव, बठे आई सुरजा ने बतळाई। म्हारे घोड़े को पड़गो है ताजणो, अर बाई तू थोड़ो ताजणो पकड़ाई। रामदेव जी महाराज सुरजा बाई के बराबर आया, अर हेलो पाड़ियो, ए बाई म्हारे ओ घोड़ा आळो ताजणो पड़गो जो तू थोड़ो हो, तो मने पाछो दे कर। सुरजा बाई के तो आंगळे ही कोनी, इने भावे ताजणो। हैं? अर हूं ताजणो पकड़ावे जियान की हूंती जण कांकड़ माथे एकली बैठी बैठी हेला कोनी पाड़ती। हे घोड़ाळा, तू थारो ताजणो मते ही होद ले ले, क्यूं म्हारे तो आंगळे ही कोनी, कठूं दूं तने। बी टेम रामदेव जी महाराज सुरजाबाई ने पूछे, तू है कुण? अर अंधेरी रात, आधी रात को समय एकली बैठी है कांकड़ में। कठे वो जाई वो कठे ऊपनी, तू कठे ऊपनी, तने कठोड़े परणाई है। ए, हाँ। हाँ, गांव सांडीला में यो ऊपनी वो, मैं तो ऊपनी, मन्ने रातंगे परणाई वो। ए जी। हाँ। हाँ, पोती कहीजूं देवा मैं दास जी री, देवा दास जी री, मैं गोरधन जी री जाई। ए जी। हाँ। वारी वारी वो बाबा रामदेवो धणी वो रामदेव, दुर्बल दुखे पाई। ए जी। हाँ। भक्त और भगवान की जय हो। रामदेव जी महाराज पूछे, बाई तू कठे जाई, कठे ऊपनी, तने कठोड़े परणाई। ए तू किस गांव में जन्मी ही, तू कठा की है, अठे एकली कांकड़ में बैठी है। सुरजाबाई कहे, गांव सांडीला में ऊपनी, रातंगे परणाई, पोती कहीजूं देवादास जी की, गोरधन जी की जाई। देवादास जी म्हारा दादो है, पिता गोरधन जी है, सांडीले की हूं, रातंगे परणाई, पण कोढ़ की बीमारी होगी, अब म्हारा कोई कोनी। 12 साल हुया, इन बीमारी हूं मैं परेशान होगी। अर कोई रामदेव रे जावण आळा आज बे कियो के रामदेव जी कोढ़ियां का कलंक झाड़े, जो हूं तो बांके झांसे मार बठूं आई हूं। मने इयां ठा वे नी कि बे मझधार में छोड़ जाए तो हूं म्हारी झोंपड़ी क्यों छोड़ती? अब सुरजा बाई रामदेव जी महाराज ने कहवे के हे घोड़ाळा, मैं तो अठे तड़को आण आळो है, ई रामदेव राळे ने हेलो पाड़ूं। लोग कहवे के वो बड़ो सामर्थ धणी है भाई, कोढियां का कलंक रुणीचे गियो हूं झाड़े जको अठे आर कोनी झाड़ सके कांई? भाई वो तो ताकतवर है, खुद के कन्ने कुण बुलावे? के मन में थोड़ो इयां मोटापण होवे के म्हारे कने आर झुकी जणा हो। मैं तो इयां हुणी के वो तो बड़ो दयालु है, दयालु है जणा वो म्हारी हालत देखर क्यों कोनी आवे? पण देख घोड़ाळा, जे म्हारा ही हाथ पग आज काम करता, निरोगी हूती नी तो हूं अठे हेलो कोनी पाड़ती, हूं बठे भी जा सकती। हाथ पांव म्हारा वो गळ वो गया, वो म्हारा गळ वो गया, पीड़ा दई ने घमाई वो। हाथ पांव म्हारा वो गळ वो गया, म्हारा गळ गया, दई पीड़ा घमाई वो, ए जी। हाँ। आ खारी लागूं मैं मायर वो बाप ने, वो मायर बाप ने, परण्यो ल्यावे है लुगाई, ए जी। हाँ। आ देवराण्या जिठाण्या बोले वो बोलणा, वो बोले बोलणा, मेणा देवे भौजाई। हाँ, हाँ। बोले अजमल घर अवतार। हे बाबा, हाथ पांव म्हारा गळ गया, अर आ पीड़ा दई ने घमाई, आ बीमारी यान की म्हारो शरीर खत्म कर दो। नी, मैं अठे हेला कोनी पाड़ती तने, बठे भी आ सकती। खारी लागूं मायर बाप ने, आज म्हारा कोई कोनी नी, जणा तू ही बियां ही है। मैं तो थारे में अर घर का में कीं अंतर कोनी जाणूं, मैं अंतर जद जाणूं के तू म्हारी काया कंचन करे जणा। नी, बे घर का है जिसूं ही तू है। बे घर का है जिका काम हूं राजी है तो तू ही रिप्या और मोटोड़ा हूं राजी। खारी लागूं मायर बाप ने, परण्यो ल्यावे दूजी लुगाई। अर देवराण्या जिठाण्या बोले बोलणा अर मेणा देवे भौजाई। बे भौजाई अर कहे के अठे कठे आई है, तने तो आगले घरां भेजोड़ी है, बे जाणे अर तू जाणे। वारी वारी ओ बाबा रामदेव, मैं दुर्बल दुख पाई। अब देखो कईं तो रामदेव जी महाराज कृपा करें। और सुरजाबाई के बा कोढ़ की बीमारी है जिकी मेटे है। अब ई टेम में कईं कहवे, लीले रे घोड़ाळो फेर्यो रे ताजणो रे, फेर्यो ताजणो, काया कंचन बणाय दी। लीले घोड़ाळो फेर्यो ताजणो रे, फेर्यो ताजणो, काया कंचन बणाय दी। ए जी। आ गांव सांडिले रे ये गोर में, हे गोर में, एक आसरो चिणवाई है, हे जी। भक्ति करजे तू भगवान की, सुरता भगवान की। धणी रो नाम चलाई है। आ थारो परण्यो ये आसी लेवण ने, तन्ने वो लेवण ने, जान पीरो के बतलाई वो। वारी वारी वो बाबा वो रामदेव धणी। रामदेव। दुर्बल दुख पाई वो। ए जी। ओ जी। ए जी। बोले अजमल घर अवतार। जय हो। तो कह लीले घोड़ालो फेरियो ताज नो और बाई की काया कंचन बणाई। रामदेव जी महाराज सुरजा बाई के एक पल के मांय काया कंचन कर दी। गांव सांडिला के गोर में तू एक आसरो चिणवाई। सुरजा बाई के बाबा, तू ही मोटू तो गलड़ी राखे। कती दार हुई है, घंटा दो ही हुई है, कणे तो के ताजणो पकड़ाई, कणे तू कुण है, काई है। मन विश्वास तो थारे पर हो के तू मोटो है, जणा जरूर मारी हेलो हुण। सुरजाबाई की काया कंचन बणाई, बार बार सुरजाबाई प्रणाम करे, बाबा, अब मैं निरोगी होगी जो थारे रामदेव रे आर फेरी दियो। रामदेव जी कहे, तू कत्ती भोली है, रामदेव रो थारे हामो आयो, अब केन जाई तू? हैं? अदार तो हेला पाड़ा ही नहीं के हामो आ जा, तो मैं तो थारे हामो आयगो। अब तन जाणे कड़ी जरूरत है? जण सुरजाबाई के काई करूं? क्यों तू जा पाछी चढ़ थारी झोंपड़ी में, 12 साल तू री नी। बठे तू एक आसरो बणाई, एर भगवान की भक्ति करी। मने एक बात बता के तू पाछी जाए जण घरां जाए, हारे जाए? सुरजाबाई के हूं 12 साल में देख लिया कुण म्हारा है कुण पराया। म्हारे दुख आली बेलियां कोई हाथे कोनी आ, अब मैं पाछी घरां थोड़ी जाऊं। क्यों मन सच्चाई की ठा पड़गी। जे बे दुख आली बेलियां म्हारे हाथे रेवता तो मैं जरूर आज पाछी घरां जाता। पण 12 साल के मांय म्हारे साथे कोई कोनी। अब म्हारो तो घर ही थे ही हो। रामदेव जी कहे, जणा ठीक है, बी झोंपड़ी के मांयने तू माळा फेरी, थारी जिंदगी ने सुधार। भक्ति करजे तू भगवान की, धणी को नाम चलाई। तन भगवान की भक्ति करणी है, तो काई के ए आवागमन ए दुख है जका रोजीना का छूट जाओ। पण देख सुरजा, एक बात तन और हूं कहूं, थारो परण्यो आवेलो तन लेवण ने, हमचार जावेला नी के काया कंचन होगी, वो पाछो आवेलो। थारो परण्यो आसी तन लेवण ने, तू बिन बीरो के बतलाई। क्यों धणी कुण ने कहवे? धणी किया करे जिम्मेदारी निभावे। बार गायां रोवे नी, जरा बे कोई खूंटे के बांधण वालो नहीं, आपां कानी है तो हुनोड़ी गायां, केवा ना? तो धणी कोई कागजां में ना होवे जो धणी कोनी है। जिम्मेदारी निभावे वो होवे धणी। रामदेव जी कहे, सुरजा, वो दुख वाली बेले जिम्मेदारी कोनी भाई, तन गांव के बाहरले छेड़े नाखी नी, बी दिन ही वो धणी कोनी री। सुरजाबाई कहे, ठीक है बाबा, थांकी भोळावणी है, ईंके अनुसार जीवन गुजारूं। अब सुरजाबाई पाछा सांडिले में आवे और बढ़िया बे आपकी झोंपड़ी है जकी ने सजावे, भगवान का भजन करे। भगवा कीना वो सुरजा ये कापड़ा, ये सुरजा कापड़ा, घर घर अलख जगावे वो। हाँ। आ श्याम सुबह वो करे आरती, वो करे आरती। झालर शंख बजावे ए जी। आ वारी वारी वो बाबा वो रामदेव धणी। रामदेव। दुर्बल दुख पाई वो ए जी। ओ जी। अजमल घर अवतार की। तो कह, भगवान कीना सुरजा कापड़ा अर घर घर अलख जगाई। शाम सुबह करे आरती, अर बा झालर शंख बजाई। सुरजा बाई तो आपकी झोंपड़ी में ही रहवे, भगवान का गुणगान गावे। अर मस्त, कोई परवाह नहीं। पूरे गांव में खबर फैली रे, आ सुरजा दो ही दिन काई ठा कन गी, काया कंचन होगी। घर का भेळा और आया है, सुरजा घरां चाल गयो, बकारिया में बाजरी निवड़ी कोनी, हाल जो तू अठे बैठी है। सुरजा बाई कियो, 12 साल थांके बाजरी ही कोनी।